तो हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, मैं जय बघेल और मोर यूट्यूब चैनल में आप सबो जन के फिर से स्वागत है। तो संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला नवा नवा मूवी के अपडेट देवत रहिथंव, तो ए मूवी अपडेट के नो हा, ए मूवी हर हवा एक प्रमोशन वीडियो के। तो जैसे कि छत्तीसगढ़ी मूवी में एक से एक मस्त पारिवारिक फिल्म आवत है, वैसे ही 26 अगस्त के भी बहुत सुग्घर मूवी आवत है, जेकर नाम है दुल्हन पिया के। एकर निर्देशक करे है हमार धर्मेंद्र चौबे सर, एकर लीड में है रियाज खान और काजल सोनबेर। तो संगवारी हो, जैसे हर मूवी ला आप मन प्यार देथा, मया दुलार देथा, वैसे भी ए मूवी भी ला मया दुलार दहा। तो 26 अगस्त के आवत है आप हमर छत्तीसगढ़ के सब्बो सिनेमा घर में दुल्हन पिया के। तो संगवारी हो, मया दुलार जरूर बनाए रखा ए मूवी में भी। ता इतके जानकारी रहिस हे संगवारी हो, जैसे कि चैनल सब्सक्राइब करके जरूर रखे रहिहो, काबर हमन नया नया मूवी के अपडेट आप मन ला ए चैनल में देवत रहिबो। ता अगले वीडियो में मिलथन संगवारी हो, तब तक ले जय हिंद, वंदे मातरम, जय छत्तीसगढ़ महतारी।